अगर आप चैनल पर नए हैं तो चैनल को जरूर सब्सक्राइब करें ताकि और भी गाने गोलू राजा और अनुपमा यादव का आने वाला है तो सबसे पहले अगर सब्सक्राइब करते हैं तो सबसे पहले आपके यहाँ चैनल पे पहुंच जाएगा। सही के बेरी तू मुहवा फुलैलो कि लागे गरमिया बनिया डोलाई देता हो ना ए राजा हो ए राजा हो औरी बनावा ए राजा हो हमारा ला कूलर लगवाइए ए राजा हो हमारा ला कूलर लगवाइए। राजा कूलर लगवत बड़ा अच्छा लागल। एगो गीत सुनले रहू आलम राजी गौले रहल कैसे तो धीरे धीरे डालो न बहुते जय दया जाने जाने लू नहीं जानती मैं सच में, आप बताइए ना। जय दय जान जय दई जान ये तो जगह बजा वाह गाना तो गलत बाबा की चूड़ी के भाव हाँ खराब तो उहे हमारा नियन मर्द के तहरा नियन मेहरारू कहतिया का कहते अरे कोहनी तो कहलो असैया जगह है बजात बाटे कोहनी तो कहलो सैया जगह है बजात बाटे अतहरा निकला गोल हमारा यो बहिल बुझात बाटे ए राजा हो नारा नाना कूलर लगावाई कि जहिया से अइनी घर में गरमी से मुआ तानी आ सुझे ना उपाय कुछ अब भइलू से आन जब से अरे हम हूँ तो छुआतानी कि पानी पिए खातिर गोबारो लगवाई लगवा दे पानी पिए खातिर गोबारो लगवाई दे दो। ले लो आरो ना हम हाथी कल लगावे हाथी कल क्या होता है? हाथी कल ना होला भाई ना जन मुखिया जी के फंड में मिलेला हाँ बड़ चापा कल ना चापा कल दोसर है हाथी कल सरकारी नल। वो है यानी डांस करो हमको डांस आता है? तहरा आवे लकाना कुछ नहीं आता हमको, तहरा बहुत कुछ आवेला नहीं आता। सब जानेली नौ जानेलू छौ ना जानेलू जा निकल गईलो। अरे सब हमारे बतिया कहतिया क्या करे? अरे तो ले गरमिया के दिन पिया बेनिया डोलाई दो गोलू बाबू कि कहाँ बितवला ना तू रतिया कहाँ बितवला ना कहाँ बितवला ना तू रतिया कहाँ बितवला ना तरतिया मरलस कवन सवतिया रतिया कहाँ बितवला ना तरतिया मरलस कवन सवतिया कहाँ बितवला। बता दो सिलवा रहे कि फुलमतिया तू गावेलू हमरा याद रहेला हम नाम दूसरा जोड़ के गा देंगे इसीलिए नहीं गा रहे हैं। गाना तो का भइल बा मंच हो आपका नाम है सोनी सोनी है कि बता दा सोनी रहे कि फूलमतिया रतिया कहाँ तब हमारो कहे का जब मने सब हमारे के बदनाम करते बड़ू तभी तो हम बचावो तनी तहरे के बाकी अब हम कहबे करो बर्दाश्त कर ली आज भो तो सास तान कोसी है नदियों देख के हंसी है पलमुआ तहरा में सास तान कोसी है नदियों देख के हंसी है पलमुआ तहरा सास तान कोसी है हाँ नदियों देख के हंसी है बलमुआ तहरा का करी है तू तो जानते बारू का करी कह दी भाई का करी है कह दी
सुन ही बड़ी तब पूछे के का बा अरे बिना छिलले बसवा धोसी है बलमुआ तहरा तनिको कमरिया में बल नहीं खे तनिको कमरिया में बल नहीं खे कैसे बताई बात सखिया रे पिया बात तल नहीं खे कैसे बताई बात सखिया रे गोलू जी तल नहीं खे कि नैहर में देत बाड़ू यारवा के पापी आ ई जनी बुझी हो बात पियावा से छापी वाह भौजाई तो बड़ा सुंदर बाड़ी हाँ कि गरगोज दी भोजपुरी में कहले कि गरगोज दी मने उहे ना होला अतना दिन रहलू भोजपुर में ना सिखलू गरगोज मतलब हुमच दी ऑस्कर दिलवा तो गरगोज दी की जइबू हुलियाई अरे ओही दिन बुझाई फुहर गरगोज दी की ओही दिन तहरा के रोजे हम देखिला यूट्यूब पर हम ना देखी तहरा के सामने से देखिला अरे पाछा घुमावतारू 5 गोल भर के 5 गोल भरी लोग ना काम क्रोध मध लोभ ईर्ष्या ई लोग यार हई त माया कि पाछा घुमावतारू 5 गोल भर के आ ओही जैसे लेता गोरी आके तनी ताहरा खबर के जहिया वो पियावा लगे जेबू नु लबिदा मारी जहिया केहू ना बचाई एक गाना गा रहे हैं आपके लिए समझिएगा खाली सोचलू हका हाँ कि कच्चे कुंवर में जो कुल्ही मजा मार के पियवा बनल पड़े बिना बियाह के बिना प्यार के बिना बियाह के पियवा बनल बड़े बिना बियाह के बियाह के जी अच्छा उरी कि नहीं हर के आगे एक सासुर कबो ना रसी आ जबन सतीनिया से गाइल फसी अब हरी से कैसे हरी से कही ओ कच्चे कुंवर में जो कुल्ही मजा मार के बेहद बनल पड़े बिना बियाह के कच्चे कुंवर में जो कुल्ही मजा मार के पिया बनल पड़े बिना बियाह के नई हरे के आगे एकरा ससुरा कबो ना राशि जवन सतीनिया से गइल बसी मेहरी में कैसे रसी मेहरी से कैसे रसी एगो पवन सिंह जी के कौन बड़ा सुंदर तहार गीत बा कि जवन सौतीनिये से गइल फंसी त मेहरी में कैसे बसी चाहे रसी चाहे खसी हाँ पवन सिंह जी को कौन गीत गौल रहन भोला बाबा कैसे तो जवनिया ही राजा जैसे कि बलिटी के पनिया हो कि छलकता हमरो ना हाँ हाँ जवनिया ए राजा उसी अंदाज में और बोलिए ना बड़ा अच्छा आप बोले थे एक बार और तू कह मने अरे आप बोलिए ना जैसे कैसे बता रहे थे जवनिया ही राजा तो जैसे कहब वैसे कहब अब नहीं आप बोलिए एक में कह कि कह हाँ कहेंगे बोलिए नहीं तो कहे कर बोलिए अरे झलकता हमरो